जी का हम जातानी ऑडिशन देवे। ऑडिशन ई का होला हो? उहे हीरोइन बने वाला। हीरोइन लइका फैका हो गइल, अब का हीरोइन बनबू हो? सुनी ना, हम जातानी लइका फैका देखत रहे, अब बकरा बकरी बांध दे टाइम से। भइल बा वायरल रील पर, गड़ल बा सब कर दिल पर। भइल बा वायरल रील पर, गड़ल बा सब कर दिल पर। एकरे सीजन चलल बा। हेलो, कब तक आ रही है जी? रास्ते में है, आ रहे हैं जी। हम जातानी देवेला राजा जी, ढोड़ी के ऑडिशन चलता। हम जातानी देवेला राजा जी, ढोड़ी के ऑडिशन चलता। ढोड़ी के ऑडिशन खुशबू रिकॉर्डिंग स्टूडियो कहला बिशनपुरा बाजार। एकरे बचर्चा खाली इंस्टा फेसबुक पर हो गइले पागल सभे ढोड़िया के लुक पर। अच्छा, एकरे बचर्चा खाली इंस्टा फेसबुक पर हो गइले पागल सभे ढोड़िया के लुक पर। इहे खाली रीजन चलता। क्या हुआ जी, अभी तक पहुंची नहीं? गाड़ी में है, पहुंच रहे हैं जी। हम जातानी देवेला राजा जी, ढोड़ी के ऑडिशन चलता। हम जातानी देवेला राजा जी, ढोड़ी के ऑडिशन चलता। ढोड़ी के ऑडिशन चलता। आशिक राज मनु कहरता रे जी। खोल के देखा देब कथी के बाटेला जी। आशिक राज मनु कहरता रे जी। खोल के देखा देब कथी के बाटेला जी। मन में मिशन चलता। साफ सुथरा बताइए, स्टार बनना है कि नहीं? अरे बाबा, आप ही ना बनाइएगा स्टार। हम जातानी देवेला राजा जी, ढोड़ी के ऑडिशन चलता। हम जातानी देवे